संचालनालय घडये एखादे आम्ही कला सन्मानाच्या माध्यमांतल्यान तांकां थोडोसो आधार जावचो किंवा आमचे वेगळे वेगळे सांस्कृतिक जे पंगड जे आसात तांकां मुखार आपली कला मुखार व्हरपा खातीर एक फायनान्शियल असिस्टंट दिवचें ह्यो योजना सुद्दां आमी आज कार्यान्वत केल्ल्यो आसात आणि म्हणूनच जिद्द आणि चिकाटी आणि मेहनत ह्या सगळ्यांच्या जोराचेर आज मुखार वचपा खातीर प्रयत्न जाल्लो आसा। ह्या सगळ्या जाणत्यांनी पुरस्कारा खातीर केन्नाच आमचे कलेचें संवर्धन करूं नाशिल्लें आणि अजूनही ते करतात आणि म्हाका छाती ठोकपणेन आणि अभिमानान सांगन दिसता जे हांगसर माचयेचेर आज सगळे जे हांगसर मान्यवर बशिल्ले आसात ते पुरस्कार विजेते बशिल्ले आसात त्यांच्यानी कसलेच तरेचे म्हाका पुरस्कार दी म्हणून कोणाची जी समिती जी आशिल्ली ती समिती केन्नाच मेळना। आज तो प्रेम आज तो भाव आणि होच मान सन्मान ह्या कला आणि सांस्कृतिक संचालनान आज तांकां आमी दिल्लो आसा। ह्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून सरकारने जे आम्हाला इथं आणून आमचं स्वागत केलं, आम्हाला पुरस्कार दिले, त्या सगळ्यांच्या वतीने मी सरकारला आणि विशेषतः कला व संस्कृती खात्याचे मंत्री श्री गोविंद गावडे यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या खात्यालाही धन्यवाद देतो।